जय भवानी, जय सेवालाल, जय रामराव बापू। मार भाई भगतो से सलखाबाई संदेश देरी छ, बीसोंदार भद्राल थांडे थी, मंदिरे थी, याडी थी। 27 ना प्रोग्राम मोटो छ, रैली छ, अग्निहोम छ, मर्यामा आवडा से छ, आपण गोरमाटी से, तीन राष्ट्र मेर कर्नाटक, महाराष्ट्र, आंध्रार लोक सेवेन आणो महाराज। आपणो मंदिर छ, आपणो ठाणो छ, तमार से रपिया देन रामराव बापू देवळ भंदाया जोको छ। तमारे घरे घरे मा जोत लगारी छ मर्यामा साडी रामराव बापूरो असो अवतार केनी कळेनी। तम सेवेन आवणो, देखणो, तम सांभळो। आता रामराव बापू रपिया देताणी देवळ भंदाया जोको याडी छ ई। आज भारतेर माई छेनी जो सोनेर राखी भंदान। आज रामराव बापू काई काई करमेरे जो तमने सेन मालम छ। मर्यामा ठाणेर माई याडी बेटी छ। शेबरी मातार गुंपार माई याडी बेटी वेरी, तम सेवेन आवणो, सलखाबाई हाक मारी। आपणो मंदिर छ, आपणो देवळ छ, आपण भक्ति छ, आपण शक्ति छ। काई काई करमेरी जको तमने से मालम छ भाईयो। मार कठिन वेला वनवास, मार बेटा छ पुजारी सेवा खारी, ब्रह्मा विष्णु महेश्वरो झंडा झूलगो करन केताणी। अन भगवान सारी जगेर माई नाम कीर्ति छ, काई ले जाए छेनी। अरे रोटी कपड़ा मकान याद करे तो बाद बोलगा तो बरमान थे भगवान बापू देखो छ। आज देशे देशेर लोक आताणी हमारी याडी आताणी हजारों पैसे दियान जागा झाड़ी छ। शेबरी मातार गुंपार माई देखो, तम देख रे छो मालम छ। अन भगवान तम सांभळ रे छो, याडीन हाक मारे तो याडी आवच। मार भाई भक्तो, दुख अतरा छ, सुख अतरा छ, ज्ञान छ, बुद्धि छ, अक्कल भगवान सेवा ती याडी रे बापू कने ती छ भगवान। तमने से आचो रखाड़स मार साधु संत गुड़ी माई नया कारभारी तांडे तांडे सेवेन आवणो, से नंगरी रावणो, हमारी याडी से केमेले जको, मन घणे मनक्या केमेले हम आयवा छा याडी करन केताणी, तम से साधु संत आओ, हमारी याडी आओ, फेर जलमेर माई मळेनी, परगाई आपणे छेनी, आपणे आगे सारे नी, आपणे से देखा सांभळा, बापूर प्रसाद ले जाओ, तम सेवेन आओ, रैली घण मोट निकळे वाळ छ। अगर रैली छ भगवान काई छ को अतेर प्रसाद देखन डगर जाओ, तम पग मेलन डगर जाओ, अन अतेर काई छ जो देखन जाओ, रामराव बापू रपिया देन गादीन पूजा छ जको, आज भगवानेर मार सीनो नायक मार बेटा, आज मार ब्रह्मा विष्णु महेश्वरो भगवान नाम जगेम कीधो, अंबादा देवी दासेरो जगेर माई नाम कीर्ति, हमारो काई छेनी, पगेर धूड़ छेनी, मा गरीब लाचार, रामराव बापू को गरीब करन केताणी भगवान बापूरो बोल छ सेवालालेरो, झोळी घालन मार बेटानी येन, सीनो नायकेन लेलेन तांडो तांड फेरी घालन एक एक रुपया मांगी रे भाईयो। हमारी याडी बा मार बेटान एक जागेर ऊपर लेगे थे मन कर्नाटकेर माई बेटान मन मार नाक्या केन जंगलेर माई। आता होता दी छचार दी मनक्या पैदा वेगे, अतच तांडो के लेगे गटला मा मार नाके वा वे थे हमने ना बापू। अतो तमने सेना धन्य करूं तो तम सेवेन आओ, तम 27 प्रोग्राम छ, तम सेवेन आवणो, 10 बजे डिग्री आणो सेवेन। जय सेवालाल, जय भवानी, जय राम।